यार, ये दुनिया बहुत ही खतरनाक है कि नहीं? काले दुनिया में इतना खतरनाक जीनियस आदमी बना है ना, जैसन ऐसन एक्ट मन बनाए ना, जहाँ तक भी यार हर मोड़ पे हर किस्म का एक ठो नया सस्पेंस देखे ले मिले यार। ऐसन ऐसन हमारे Indian TV act बनावेला। इंडिया तो छोड़ भाई, फॉरेन कंट्री कर भी कहल नहीं जाएला। Hello guys, this is boy AK. तो कैसा ना तोरे, आशा करबो सब कोई अच्छा होई। तो welcome कर दो तोहर मोर नया वीडियो में। तो आज मैं तोहर ले लेके आयो नया वीडियो, जे वीडियो का टॉपिक है कि Indian funny act. ठीक, जे एड्स मन देवेन नी टीवी में, बहुत खतरनाक एड्स मन होयल यार। और वीडियो और एड्स मन के लिए आज मैं तोहर ले देख के वीडियो पर मजा लेवा। तो चला बिना देरी कर ले वीडियो को शुरू करें। तो भाई अब पहला एड जे एक्ट के तोरे देख के गिर अपन जीनियस दिमाग के रोके नहीं पारबा सोचे के ले कि ई ठो का कर एड है के। चलो फटाफट नेक्स्ट नाम बोलो। बाल मुरुगन नागराजन पुल्लिराजु पुट्टा मुरुगन चिंचिन गप्पे चिन्न मुरुगन बालस्वामी शेखरन पुट्टपर्ती लोककल्लु तुम्माला लवंगम सर्वपल्ली वेंकट चिन्न प्रसाद राजा कुलशेखर मंगलम कीट कीटी देवा। ओ mister, birth certificate पे बेबी का नाम लिखो। बाला बाला बाला। खतरनाक सस्पेंस भाई, देख लो इतना स्मूथ। वेल्लुपुरम सेलो बटरफ्लो इतना स्मूथ, लिखे सन सनन साए साए। अब भाई एगो बाप का उत्सुकता देखा जे नाम राखे चाहत रे बाला, बट होई गेला पूरा जिंदगी काला। आचार खत्म, आचार खत्म, आचार खत्म। ओ my God, chief को बताते हैं। आज की ताजा खबर, आज की ताजा खबर, एस्ट्रोनॉट का आचार खत्म हो गया। एस्ट्रोनॉट का आचार खत्म हुआ। आचार रॉकेट भेज दे क्या? एक बोतल आचार के लिए? No sir, no. Visa लगता है क्या? देखते रहिए, दे रही है दस्तक आपके दहलीज पर। मेरा बबलू रामू काका। Thank you. Please एक लोली सुनाओ ना। चले पंखा लाओ। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो रहा है। हवाई जी, इस समोसा में कौन कौन सी प्रकृति तत्व है? अब ये एड देख के तोरे लागला कोई ठो कोनो रिफाइंड ऑयल का एड होई होई। ना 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 ना, धोखा में ना रहा, आगे देख लो। देखिए मैडम, हमारे समोसे में है खास आलू जो देते हैं आम आलुओं से दोगुना ज्यादा पोषण, ताकि आप रहे जिंदगी में हरदम दो कदम आगे। और इस चाय में कौन से कुदरती गुण है? देखिए 90% एक्सपर्ट रोज सुबह नहा धोकर जाते हैं चुनिंदा बागानों से चुनिंदा चाय पत्ती लाने, ताकि आप रहे हरदम 4 कदम आगे। और ये पानी शुद्ध तो है ना? अपना राजू देता है दुनिया का सबसे शुद्ध पानी, ताकि आपके स्वस्थ मसूड़ों को कीटाणुओं से नुकसान ना हो और आप रहे जिंदगी में हरदम 5 कदम आगे। अबे चुप, कौन बात करता है ऐसे? इन्हें दीजिए ये वाला chewing gum, centre fresh, जुबां पे रखे लगाम, पता नहीं किसके द्वारा प्रमाणित। जो दिखता है वो होता नहीं भाई। ये रेस में ब्रिटिश मन भी पीछे नहीं है, देख लो भाई कुछ पीछे नहीं। According to research, making fun of other people is the best kind of humor. Otto has nothing to add, because Otto is a long drink. ये एड देख के लागत है कोनो हॉस्पिटल के एड हुई, पर वास्तव में कुछ और है भाई। Good job 4 weeks ago she used Veet wax strips. If only every feeling lasted as long. Veet Smoothness, a feeling that lasts. अब भाई हमार कटियल हमें डॉक्टर ठेन जा, पर अगर डॉक्टर कट जाए तो डॉक्टर के कटें जाए यार। आशा करबो मोर आज कर वीडियो तोहरे के अच्छा लागलक। अगर वीडियो अच्छा लागलक तो लाइक कर देबा, अगर बहुत ही बुरा लागलक नहीं तो डिसलाइक मार देबा, ताकि इकर द्वारा मोके पता चले कि मोर कंटेंट मन तोहरे के ठीक लागत है या नहीं। और अगर वीडियो अच्छा लागलक तो जरूर लाइक मारबा, और कौन सा पार्ट तोहरे के अच्छा लगलक कमेंट में जरूर बताबा, और कौन सा पार्ट तोहरे के गलत लागलक। अगर तोहरे मोर गलती के बताबा तभी मैं वो गलती के सुधारे के कोशिश करबो। तो इतने कही के आज के वीडियो के यहीं खत्म करेला। अगर मोर चैनल में नया है तो सब्सक्राइब जरूर मारबा। तोहरे मन के मैं मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक कर लेकिन राम राम। It's caught in the crossfire.